हाँ, प्यारे भाइयो, येन कच जागा जागाची महिमा, गोकुळ उतरले रामा। आपण जो मनक्यापणेर माई आयचा करतानी भजन कीर्तन आपणेन कळरोच सज्जनो, एकांदी ढोर ढांडेन कळेनी, ई भगवानेर नामेरो छंद आपणेन छ करतानी, ए भगवानेरो छंद गंध से आपणेन लागो करतानी, ए नामेर माई आपणो जीव रंगारेचा, जीव। ए नामेर माई जीव रंगारेचा करतानी भगवान सद्बुद्धि देरो सेन, समाजेर माई सत्कार्य केरारो छ। आणि भगवानेर आपण नेहमी नेहमी गुण गावा, ओर चाकरचा भगवानेर। चाकर। करतानी भगवानेन आपण प्रार्थना करा, प्रार्थना। करतानी वो भगवानेन प्रार्थना करा, आदि शक्ति आदि माया जन्म देवाळ माता ऊ छ, ओर कंती जन्म मळो करतानी ओ माऊलीन आपण प्रार्थना करते हुए, बुद्धिर दाता गणपति राया, 14 विद्यार धन 64 कला ओरे कन करतानी हमार जो गायक लोग हमारे लार आये छ, ए गायक लोगुर आधारेती हम भी येत तानी आये, अन हमारो जमाई सुभाष चव्हाण नेहमी नेहमी फोन करू करे, नेहमी नेहमी साळा भेनोई बाते करू करे, मामार तबियत कसेक छ, ठीक छ काई? एक बार ला मामान केऊ करे, हमारो परसु भाई फोन करू करे। वसे प्रकारे हम जको ए दुखे माईती आता तमारे ताणू आये, करतानी भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। वासुदेव सुतं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ महाराज की जय। हा, जेर सारू भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। गणपती तोन हात जोडू छू, पगू पडू छू। सुंडेवाळो तोन हात जोडू छू, पगू पडू छू रा। ए, ढेरीवाळो तोन हात जोडू छू। अरे, अरे, वा। ए, गणपती बुद्धीरो तू दाता। कन चाल मारी सता। तारे चरणेमा शिर धरू छू। ए गणपती बुद्धीरो तू दाता। वा रे वा वा। तारे भरोसे मारी सता। चरणेमा शिर धरू छू। वा वा। ए, तारे कन ज्ञानेरो खदान। वा, वा, वा। मांगू भीख दे दे प्रभु दान। घडी घडी मारी झोळी भरू छू। अरे, अरे। सज्जनो, देखा, आपणे कन कतेती बुद्धि मळछ, बुद्धिर दाता कुण छ? जेर कन गणपति कनती ज्ञानेरो खदान मळछ, ओर कनती आपण गुरुदेव सामू जा, गुरुदेव सामू। जय राम। ई गुरु आपणो रस्ता वताळो छ, रस्ता। जय वाळो छ। गुरु बिना ज्ञान कळेनी, गुरु बिना ज्ञान कळेनी। जय सारू, जय सतगुरु मारो वनोली वाळो। आहा, हा। करगो रे प्रसाद खायेन सेन मळरो छ। जय सतगुरु मारो वनोली वाळो। जय गुरुदेव वनोली वाळो। जय सतगुरु मारो। कत वेतो तो पतो हमारो। लगा ध्यान प्रभु मन तारो। ई प्रसाद खायेन मळो कृपा भेड़ता। जय सतगुरु मारो वनोली। अरे कृपाती मळो धना। कोटने ना कीधो जतना। घड़ी घड़ी आणो बुद्धि दे तारो। सतगुरु मारो वनोली। तारे नामेती मारू तुकारी। दास मदन तारो उभो भिकारी। वेळ मत लगा आजो रूडी रूडी धाम। जय सतगुरु मारो वनोली। आज ज्ञानी छु, प्रभु वेळ मत लगा करताणी, तोन धावा करू छु, तोन धावा। तारे शिवाय हमेन ज्ञान कळो कोनी, बुद्धि कळी कोनी करताणी, ओ माता माऊलीन प्रार्थना करा, प्रार्थना। करताणी ओ माऊलीन आपण अरदास करा, याडी, तू सद्बुद्धि द, सेर विचारेर माई वस, तू जको हमेन ई छंद लगायची, तारे नामेरो छंद छ करताणी हम तोन विनंती कराचा, विनंती। करताणी ओ माऊलीन प्रार्थना करा, प्रार्थना। गोपाल कृष्ण भगवान की। करताणी ओ माता माऊलीन प्रार्थना करा, प्रार्थना। गुरुदेव, दे दया मरजडी मारी नाव खडी, गुरु देव तारे पगे कन भगती जडी। दे दया मरजडी मारी नाव। छा। प्रभु, ए गुरुदेव, तार अमर जड़ी दे, तार अमर जड़ी खाताणी हमारो दुख दुरुस्त कराचा, समाजेर माई वजाळो पाड़, हमारो पाऊल धीरे धीरे आंग पड़ेदा आंग। करताणी आज ज्ञानी समाजेन काई कळेनी, मारे बापूरी मूर्ति देखेन मळेनी। आज ज्ञान समाजेन काई कळेनी। आज ज्ञान समाजेन काई कळे। राम राम हरी। आज ज्ञान समाजेन काई कळे। कतराई करो भिया देख मोज मापो। एक दन माथे पर काळेरो छ कोप। कतराई टळेती उडळे मारे। हा, हा। आज ज्ञानी समाजेन काई कळे। बाप रे। कतराई करो भिया चुके कोनी कोप। एक दन काळ खाए वाळो सेन देख। घणी घणी टाळो पण कोनी टळे। आज ज्ञानी समाजेन काई कळे। हा, हा। कळो काई? रामराव बापू चलो गो छोड देईन। पछ आपणेन देखेन मळो काई? करताणी ए बापू विचार मांडा आपण। देखो, असे संतेन छोडी कोनी, आपणेन छोडिये काई? कोनी। काळ छोडेवाळो छेनी, काळ छोडेवाळो। पछे काळेर जाबळे पडेचा सज्जनो, एर माईती विचार करन लांग जावा। बापून छोडी कोनी तो आपणेन छोडेवाळ छ काई? कोनी। मारो बापू चलो गो छोडन रे, कना आयेती, कना आयेती फोटो फरन। मारो बापू चलो गो छोडन। नाने मोठे जोवा तारी वाट। बप्पा कनाती तारी भेट। हार दावरे। भूल काप देतो समाजेना। तारे सारू झुरवा तो देना। काई केती रे। मारो बापू चलो गो छोडन हो। वाह भाई वाह भाई वाह। कना आयेवाळो छी बापू, चलो गो, आगे चलत गोली, पीछे होत आवाज। वाह, वाह, वाह। बंदूके माईती गोळी निकळ गी, अब होटो फरेवाळ छेनी, होटो फरेवाळ। देख सारू, मारे बापूरो नाम छ सारी जगेमा। हर मारो पगे पगे मारा। राम रायारो नाम छ। हा, हा। ए, मारे बापूरो नाम छ सारी। हजार साधु संत चलेगे छोडन। हा। आपणेन छोडेवाळ छ काई? कोनी। देख सारू, आपण येर माई एक भजन कीदो छु। हा। जमाई। कब के बिछड़े कब मिलावे। हा। कब मिलावे राम हो। हा, हा। कृपा हुई हो भाई संतन की, जब मिले तुम थाम, थाम, लेते जाओ। कब के दो बिछड़े कब मिले। हो, हो। कृपा हुई हो भाई नाथ की, जब मिले तुम। हा। हा, हा। कब के बिछड़े कब मिले हो, कब मिलावे राम हो। कृपा हुई हो भाई संतन की, जब मिले तुम। कब के बिछड़े कब मिले हो, कब मिलावे। कृपा हुई हो भाई संतन की, जब मिले तुम। वाह भाई वाह। याडी रे बेटे मा कत वेते ते। काई खाते ते न काई पीते ते। जना माई पोसो श्याम हो। हा, हा। हो, हो। संतेर कृपा हुई करताणी एतसेर मूर्ती एकेम एकेम देखेन आयचा। एम फारुख भाई रेवाळो पुसद, ये स्टुडियो माई आपण का आये कतो आपण भगवानेर भेटागाठी करेर रे, भगवानेर कृपा आपणे ऊपर छ करताणी एत लायो, एत लायो। ई माता पुतार पुण्याई, याडी बापे पुण्याई। 9 महिना 9 दन भकाडी तन। काई खराई तोन पेटे मजान। खराए वाळो ढाली बेटो हो। हा, हा। हो भाई। मार्ग छेई। आपणे जीवनेन संतेरो आधार चावच, संतेरो आधार चावच। करताणी वो भगवानेन विनंती करा, भगवानेन विनंती। पछ आपणो अंधकारेर माई जीवन छ, ए जीवनेन जगाय सारू आपण आंखीन डोळा पडदा दाब मेले छ। एर सारू आपणे जीवनेरो ए विचार मांडताणी आपण काईतरी भरमेम पडेछा, भरमेमा। ए सारू भरम काढो आंखी उघाडो, हुई ए जीवनेरी गती। भरम काढो। भरम काढो भिया, आंखी उघाडो। भरम काढो रे। अंधकारेमा पारो वडाळो। जना भिया तोन मन काळो। पुरे कामेन जोडो। भरम काढो रे। अरे, अरे, अरे। अंधकारेमा पडे ते जाना। चलो लागो भिया आए वजाळेमा। बुले बाईरो धर्म दिवे जगाडो। भरम काढो से आगे वजाळो। मळो जीवन एक बार। पुन्हा छेनी तोन दुबारा। सडविकार छोड। भरम काढो से आगे वजाळो। आवी मागेती कई हरगे, जिंदा बनेती कई तरगे। ओ अभिमान छोडो, आगे वजाळो। आहा। भरम काढो भिया। मळो जीवन बडे भागेती। भूल जाओ तम आछे वागेती। आसे विचार जोडो। भरम काढो भिया आगे वजाळो। पुन्हा रूपी मळेनी। जीवन एक बार आहे सज्जनो। एर काहीतरी विचार करते हुए चाला। साधु संत चलेगे केकेन। तो आपण ए भूले माईती बार निकळे कोनती, भूले माईती बार कोनती। तन मनेती हात जोडना। भोळो मदन हाक मारू चुसेना। बार काढ भूले। भरम काढो भिया आगे वजाळो। आसो जन्म छ आपणो। नानक्या नानक्या बोल देरो छू म, ज्यादा लांबो कोनी लेरो। एर सारू भगवानेन ए आपणे जीवनेर माई कुण वसरो छ, कुण खरारो छ, कुण परारो छ, एर विचार देखा, एर विचार। काया नगर में जोगी आयो। कोई ओळखे तो काई हो। काया नगर में साधु आयो। कोई दीठे तो काई रा। छ। हा। ऊ साधु कसे को छ? वा, वा। ओरो रंग छ, रूप छ ई। वा। अन माई खारो छ, माई पीरो छ। वा। वो साधुरो रंग निराळो। साधु संतेन भिया कोनी कळो। तारे माई आरो नजारो। वाह भाई वाह। काया कुणसो छ? हा। ई काया नगरी कुणस छ? वाह। एर माई दारी आरो छ, जारो छ, आरो छ, जारो, तार खबरे दन रोज लेरो छ। हा, वाह। पण ऊ काई खारो छ न काई पीरो छ, ओर पत्तो छेनी पत्तो। काई खारो, ऊ काई रे पीरो। हा। छेनी घरदार कोन कत जान रेरो। वाह, वाह, वाह। ओरो विचार कोई करो। आहा। वाह भाई रे। ई जीवन जो छ, हा। आपणे माई भगवान आरो छ, जारो छ। वाह भाई वाह। पण आपणेन खरारो छ, परारो छ, सवाररो छ, आपणेन घर गादी गलीचा से छ। वाह। पण ओरे वासु कुणस जागा सून छ? हा वा। प्रभुन हा वा। जागा सून छेनी। छेनी। पण सेर माई भरान उरो छ, भरान। उरो छ। दास मदन हाक मारू तोना। तारे बिना तो जागा छेनी सूना। तारे बिना कुण मारो वाली हो। चुको कोनी। हा। बापू रामराय सरीके ती चुको कोनी, तोती मोती चुकेवाळ छेनी। हा बा। एक दन जाणो लागच, जाणो। लागच। ये सारू करमेर गती तोती मोती रे, कोनी चुकी भिया आज, आज दीरा। तोती मोती रे। तोती मोती रे कोनी चुकी भिया आचे रामरायती। हा। रामरायन कोनी चोडी। वाह। कर्मगती ब्रह्मलिखी, अवु ओरो हातेरो लेख छ। हा। अरु एक बार लग दिनो जोको चुकेवाळो छेनी, चुकेवाळो। छेनी। करमेर गती तोती मोती रे। वाह भाई वाह भाई वाह। मारो भिया रे। छठी ब्रह्मारो लको रे आको। छोडी। हा। तोन मन छोडेवाळ छेनी। बघो, तपस्वी रामराव बापू जगदंबारो पुजारी र, ओन सदा कोनी छोडी। तमेन हमेन छोडी केन गॅरंटी छेनी, ई ब्रह्मलिखी कर्म छ। एक बार लखागो तो ऊ लोको लोकायो आग चुकेवाळो छेनी, चुकेवाळो छेनी। पछ ई ब्रह्मेरो वाक न छटीरो लेख, छटीरो लेख छ। पछ ई चुकेवाळो छेनी, चुकेवाळो छेनी। ब्रह्मेरो वाक छटीरो लेख, चुकेनी, चुकेनी रे। ब्रह्मेरो वाक छटीरो लेख। ब्रह्मेरो वाक रे छटीरो लेख। ए भाई। ब्रह्मेरो वाक रे छटीरो लेख। काई करेरो करन देखा। लेकेवाळो लोकन मेलो एक। येती तिपेती हाटे रे। ब्रह्मेरो लेख रे छटीरो राजा। ब्रह्मलिखी कर्म सेरो। लखो जको वदी कोनी चुकारो। सामारो रे लगे। ब्रह्मेरो लेखो छटीरो राजा। साधु संत केरे सेवा। जगराई करो हरि भजन। ओ नाम रूपे। ए भाई। छटीरो लेखो ब्रह्मेरो राजा। ब्रह्मलिखी कर्म तारो। लखो जको करेवाळो पूरो। ई संतेर लेखे। ब्रह्मलिखी। दास बालक गाव भजन। संत महात्मारो पुरावलन। अस विचार लेखे। चुकेवाळ छेनी, ब्रह्मलिखी कर्म, आपणे कर्मेमा एक बार लख दिनो, तो वो अब जो जो कर्म लखो छ, वसो आपण 1,84,000 फेरा फरणो लागच। जना पछ, ये हमार चंदू को हवाल, 13 कोटी फिट जाए, काई को भजन कीधो तो, वो ती फिटे नी, पण आपणो कर्मेरो जो रेशा छ, येरो बंधन वच, येरो बंधन। पछ ब्रह्मलिखी कर्म फेरणो लागच। और जसो जसो कर्मेरो लेख कीधो, वसे विचार जको आपण हनु थोडा, थोडा, थोडा हनु ओरो ऋण फेडते गे, तो पछ आपणे जीवनेरो काईतरी उधार वच, काईतरी उधार वच। जीवन आपणो पामणो छ, जीवन आपणो पामणो छ। जीवन पामणो छ, जीवन पामणो छ। करताणी हमारे सातेर माई हमारो चंदूलाल तयारी कीधो। एरे मामा कई दने ती हमेन हरदे कररो तो। जना पछ हमारी गामेर लोग हमेन साथ दिने, ये हमारे सोवन पवार, रेवाळो हमारो भाणजो, सुधर आडे, रेवाळो वो भी हमार साडूर बेटा, रेवाळो बोरगाम, हमारे रामराव जाधव हमारा ससरो, वो भी हमेन साथ दिनो। हमारो जमाई विजय जाधव, ओरे साथो साथ हमारे कैलाश राठोड़, हमारे मोटे भाईरो छोरा, ओरे साथो साथ गजेंद्र राठोड़, वो भी हमेन आते लगू पुचायो। ओरे साथो साथ गणेश राठोड़, वो भी हमेन आते लगू पुचायो। ओते लगू हमेन सारो मळो करताणी येत आहे, येत आहे करताणी, अजी हमारे जिलकरी भाईरो मोटो बेटा चंद्र सिंह राठोड़, वोई हमारे सोबतेम छ। हमेन चालो काका, चालो काका, भेनोईन फोन कीदे छा, कैसेट काढावा करताणी हमारो लाल सिंह घणे दनेती धडपड कररो तो और भेनोईन फोन चालू रवरो। करताणी वोरे ऊपर हम आते लगू आये, अजी हमारे छपचापर हमार अंबर सिंह, गुलाब सिंह, हमारे फूल सिंह, ये सब हमार साथीदार माई साथ दिने जो छचार मार छे, अन गोपाल राठोड़, वो भी हमारो इनेश राठोड़, सेर कृपाती आते लगू आये करताणी भगवानेर नामेर गुणगान कररे छा, गुणगान। करताणी भगवानेन आपण विनंती करा, विनंती। करताणी भगवानेन विनंती करा, विनंती। पछ, ओ भगवान, तू अतरा बलाये से लोकुन बुद्धि देछी, जेन जत जू कुणसो काम करेर लगाय छी, वो कामेर माई हम हाजर वाचा। करताणी हमारो धर्मसिंग चव्हाण, हमारो जमाई, आज साथे माई आयो कोनी, ओर तबियत ठीक छेई करताणी। पछ वोई हमेन साथ दिनो। मामा जाओ कलागो, मार भिया छो तो सुभाष भिया, से काई आपणेन कमी छेई कलागो, हमारो परशुराम भिया छे, काळी वाळो, करताणी वोई भी हमेन साथी देन वाट लगायो। करताणी भगवानेन म अरदास करू छु, अरदास। पछ भगवान हमारे ऐसे अतरा भला जीवन तारे सारू धडपड वच, सेन सद्बुद्धि द, सेन सुविचारे माई रेकाड, ऐंदु लारो काळकंटक दूर कर करताणी, म तोन अरदास करू छु, अरदास। करताणी भगवानेन विनंती करू, विनंती। अरदास करू सेवा दास, बेटे जेरी मिटा दो तू प्यास रे। अरदास करू सेवा दास। अरदास करू सेवा दास। घडी घडी आजो सेवा। आजो ए बापू, हा। समाज तारो वेगळो वेगळो छ। समाजेन काई कळरो कोनी। हा। ए अज्ञानी समाजेन कळेनी करतानी, हा। हम तोन हाक माररे छा, हाक माररे छा। ते अज्ञानपणो बाजू करन, ए माई सुज्ञान शक्ती कर, सुज्ञान शक्ती कर। पछ गोर तार मोरे नाई झुररे छे, मोरे नाई झुररे छे। पछ हमार बानी रकाड प्रभु करतानी, हा। ओ आदिशक्तीन आपण प्रार्थना करा, प्रार्थना करतानी। आज, आज, हो, आज, आज रे दयाळू भगवान। भगवानेर कृपा दृष्टिती हमारे बुगारामेरे, हमारे देविया भेनोई, तार नाम है? परशुराम, बद्दू महाराज, हमारे गणेश राठोड, वसे प्रकारे हमारो उपसरपंच रेवाळो बुगारामेरो कृष्णा, अन हमारो भाणजो चंदू, अजी हमारे गणेश, हाँ, वसे प्रकारे अजी हमारे साथीदार लोग, हमारे सुभाष चव्हाण, हमारे जिलेन साथ दिनो, हमारो भाई मोहन सिंह राठोड, वो भी साथीदार साथ दिने, हमारे परशुराम भिया ढोलक मारो, हमारो भतीजो चंद्र सिंह राठोड, वो हमारे कचोळेम साथ दिनो, हमारो भाणजेरो छोरा आकाश, वो भी हमारी लात करताणी भगवानेरो गजर किदे सेवेन आची अमृतवाणी बोले अन आजेती भगवान सेन सुखरूप र करताणी भगवानेन विनंती करा, विनंती। सदाशिवाय आरती महादेवाचे तुझे देवा। हे सदाशिव आरती महादेवाचे तुझे देवो। हा। गणपती। हे गोदे माखल माता पार्वती बोल तारो नंद डूल। हे बेल फूल प्रेमे तिथे रामाचे तुझे देवो। वा भाई रे। मारी आदि मूळ। ए तो नारे छेनी गणगोत कुळ कानेम कुंडळ हाल। चंद्रेरो टिको तोन लगावन दे तुझे देवो। वा भाई वा। आओ, तारी आदि मूळ। ए तो नारे छेनी गणगोत कुळ कानेम कुंडळ हाल। चंदनेरो टिको तोन लगावा दे तुझे देवो। तारे गळेमा। ए वनमाळ नागेरो ते गाल डमरू बजालो। ए नंदलाल प्रेमेती आरती ले नंदे तुझे देवो। हा, हा। ए तारे गळेमा। ए वनमाळ नागेरो ते गाल डमरू बजालो। नंदलाल प्रेमेती आरती ले ले तुझे देवो। वा भाई रे। प्यारे भाइयों, हमारे गावकर मंडळ सूचना किदे मन, ओते लगू जोक लागो। अब तार भी काई को जीव आचो छे, देखिलो जीव छे, करताणी हमारो समधी मंगू जाधव, हमारे सीताराम जाधव, अजी हमारे भिक्कू नायक, हमारे पवन सरपंच, अजी हमारे गोपीचंद जाधव, अन अजी हमारे प्रेम सिंह चव्हाण, अन हमारो उदल मारो जिलकरी, वो भी साथ लगायो। हमारो मुन्ना भी भिया भजन करेन जारोच केन केल दो, पण अब ये सेर आधारेती माते लगू आयो। धन्यवाद, धन्यवाद। ई भगवानेन विनती करताणी मारो मोबाइल नंबर 9441419423 मारो मोबाइल नंबर छ। या बा इंग्लिशेर माई केरो तो मने, मराठीर माई केतो है नी मने। हाँ, ई मारो मोबाइल नंबर छ, म रेवाळो बोरगाम, मारे गामेर नाम बोरगाम छ, म बोलेवाळो मदन महाराज। करताणी तमारे कृपाती आते लगू आयो। धन्यवाद, धन्यवाद करताणी भगवानेन विनंती करन जय सेवालाल करताणी मारो कार्यक्रम येथे रजा लूछू। पंढरीनाथ महाराज की।